काजी राव ढेर तबियत खराब बा। अरे हाँ हो बाबू दवाई लेके आए क्या? देखा तानी। बुझाता बाबू दवाई लेके आ रहा होगा। हाय ना दवाई काका खिला दो। ठीक बा बाबू, एक गिलास पानी लेते आवा। ठीक बा मां, अबे लेके आओ तेरे पानी। अरे भाई रुको रुको रुको। क्या बात बा? और कहाँ चलल बड़ा लोग? अरे भाई जा तनी से दिवाली के सामान मन खरीदे मार्केट में। अरे उहे तो हम बाजार को के लेके आओ तनी। जालो जालो, मार्केट में बड़ी भीड़ बा। हाँ हाँ हमनियों के बाजारे जातन सन। बाकी एगो बात बताओ, तार छोटका भईवा तो बड़ा बीमार बा, ओकरा खातिर ओकरा परिवार खातिर कपड़ा लत्ता मिठाई उठाई लेला कि ना? अरे हाँ बिने भाई, अरे अपनो खातिर किनले बनी और छोटको भाई खातिर किनले बनी। अरे वो बीमार बा तो ओकरा के देबे अलावा, वैसे ओकरो खातिर हम किन लेनी है। ठीक बा तू घरे जा, हमनियों चलतन सन बाजारे। तू इनको तरह जे बड़ा भीड़ बा, तन सामान मन खरीदा जाओ। ठीक बा, जल्दी जा। अरे गेटवा खुले बा ना, त पापा आ गया ना। रिमझिम रिमझिम, अरे कहाँ खड़ी हो? अरे देखा दीपावली के सारा सामान लेके आई बनी। अरे जल्दी आओ ना हो रिमझिम। आवा तानी। ए बाबू काहे तू खड़ा बड़ा हो? ए जी का लेके आई बनी? अरे दिवाली खातिर आई कपड़ा और यही मिठाई लेके आई बनी। ए पापा का लेके आइल बड़ो? और तारा खातिर कपड़ा लेके आई बनी, तारा खातिर मिठाई लेके आई बनी। तेरी कपड़ा देखो तो। इन्हें आके बैठ जा। ये हमरा का लेना? हाँ बाबू। सुंदर बाबा। अरे तो महंगा नहीं हो तो सुंदर रही ना। होई के करे खातिर? ये अपना बाबू रोमन खातिर लेके आई बनी। आय बाबू खातिर लिए बनी ई तो ठीक बा, लेकिन होकरा खातिर काहे लेके आइल? जब अलगा अलगी हो गइल बा सब कोई त अपन खाए के बा, अपन पहने के बा, तो ओकरा खातिर वो लेके काहे आइल बनी? अरे साफा पागल हो का? हैं? अरे आज हमनी के दोनों भाई अलग अलग बानी सन का हो, खून तो हमनी के एके हनु। आज उ लाचार बा, मजबूर बा, तो हम बड़ भाई हई ओकर, तो हमार का फर्ज नहीं है बना कि हमहू ओकरा लड़का के एक सीट कपड़ा एक डिब्बा मिठाई दे सकी। अच्छा देखी ई खून खून के नाता हमरा के मत समझाई। हम बस इतने जानते नहीं कि हमार लड़का है, हमार परिवार अलग बा, उ हमार केहू ना हो सन। अरे वो मिठाई या कपड़ा तेनी तो हमार लड़का पे नहीं ना देब हम ओकनी के कपड़ा। बुझ नहीं रहुला? ए माई काहे खिसी आतर हो? एक सीट कपड़ा दिया जी त का हो जाई? आखिर हमरे नु भाई हटे हो। ते चुप रहो। बुझा के हमरा जैसन बाप ओसने बेटा, पछ तू नहीं के खींचबो। सुनो एकरा बात से अगर एक शब्द बोल देलनु तो दौने झापड़ा दू चार ला देम, अकेलिए तार ठिकाना पर आ जाई। पहले बाबू ले एगो बाबू के मिठाई का कपड़ा दिखाओ तो। ए मिठाई या कपड़ा ना दिया ठीक बा, हमारे के कहता तनी मार के दिखाओ ना। घर करो इजाजत बोल दिया।
लो सीताराम आधा घंटा में अभी न भले रहे हम डरामा करतनी बाप रे अगर ट्रेन से कटा के मरे जाई तो ट्रेन में आई सीटी मारी तो करे उलट जाई रे दादा कैसे मरी अरे जब मरे जाइए तो कानों में रुई ठूस के तब मर जाइए ट्रेन का आवाज ना आई ए भैया रौरा काहे से कहत बा तू जानत नहीं तू जब कोनो पर भाई तो यही का ड्रामा ना देले कैसे मुई रे दादा आप सरी लगाई तो बुझबुझी छोड़े लगे रे दादा कैसे मुई रे दादा हाँ ए दीदी मत रोई चुप हो जाए रे नगिनिया सब तोरे चलते होता तेल बड़े हमरे मरद के कमी निकाय खातिर कपड़ा पहने खातिर तोर बेटा हमरे मरद के कमी के कपड़ा पहनी मिठाई खाई है दिवाली में हाय इका बड़की माई हम तो उसका कोने तो तुम्हें मिठाई दाम कपड़ा दो पहने खातिर चलो मैं चला जैसे जोरे नतिया ए माई चुप हो जा ए माई ई का कहत रु तू हो आधा घर में दीप जली आधा घर में ना जली तो कैसन लागी देखे में हो हाँ आखिर हमरे नु भाई हटे एक एक घर के लोग हई हमनी के एक सेट कपड़ा एक ठोगा मिठाई दे देबू तो केहू खिसिया जाई हो हाँ चलो अपना हाथ एक कपड़ा दे दी हो और मिठाई दे दी हो भाई के हमरा चल चल अच्छा ठीक बा ते कह तारे नु तो दे देता चल उठ अच्छा भइला कि तेरा बात समझ में आ गेला ठीक बा तू अपना हाथ है उनके मिठाई या कपड़ा दो अरे मन अपना मम्मी के लेके आओ बाबू ने रमन अपना पापा के भी उठा के लेके आओ ठीक है बड़ा लेके आओ दे हम ए बाबा उठो बारका का बुलाओ तो ए उठी जी बोला एक भैया का कहता कहीं आपस में झगड़ा करता कुछ ना बाबू आइए थोड़ा सा किसिया कर लिया ए अपना हाथ में मिठाई या कपड़ा बाबू का दो हैप्पी दिवाली बहन हैप्पी दिवाली आई